नमस्ते प्रणाम गुड गोला तनी भैया हम अवधेश गौमरी और बताओ तनी कि आज फिर दोबारा आए बनी छोटी सी एक लाइन गाना लेके और रोवा लोग सुनी जा और बताई जा कैसा लगा था। फिर बा ठीक बा कैसे हाँ अभी पान खा के जान जानी मार हो अभी ओले अपन न सुधार हो कि अभी पान खा के जान जानी मार हो अभी ओले अपन न सुधार हो ताहरा न लागे तो निकोला आज रोजो कि ताहरा न लागे तो निकोला आज रोजो छाने बदले तोहरो मिजाज रजऊ धोखेबाज रजऊ कि छाने बदले तोहरो मिजाज रजऊ धोखेबाज रजऊ अभी पान खा के जान जानी मार हो अभी ओले अपन न सुधार हो अभी पान खा के जान जानी मार हो अभी ओले अपन न सुधार हो कि ताहरा न लागे तो निकोला आज रोजो ताहरा न लागे तो निकोला आज रोजो छाने बदले तोहरो मिजाज रजऊ धोखेबाज